निर्माण के 70,000 केस के एप्लीकेशन पूरा राजनांदगांव जिला में आए। कलेक्टर से पूछत रहेंव, 70,000 ला कैसे करबो? आने वाले 2 साल, 1 साल, 3 साल में ये 70,000 के भी निराकरण होना है। ये कलेक्टर भी कहत रहिसे कि केंद्र से और माननीय मुख्यमंत्री जी से ओखर लिए स्वीकृति मिल गए है, तो धीरे धीरे ओखर भी स्वीकृति दिए जाही। सबला बहुत बहुत बधाई, शुभकामना, धन्यवाद। जेन भी कार्य योजना हमर बनही सरकार के या कलेक्टर के या सीओ के, तुहर आवेदन के आधार पे ही बनही। वही आवेदन ला लिए गए है 1 महीना के अंदर, और वही सुशासन तिहार के मतलब है। वो काम ला धीरे धीरे करे के गुंजाइश है। जैसे जैसे फंड आत जाही, जिला के अधिकारी, जिला पंचायत के हमर जिला पंचायत अध्यक्ष बैठे हैं, किरण जी बैठे, वैष्णव जी, किरण साहू जी बैठे हैं, हमर जिला के जिला पंचायत के सदस्यगण बैठे हैं, सब वरिष्ठ आदि पदाधिकारी बैठे हैं। तो आज के मतलब यही है कि जेन हितग्राही है, ओकर मन से मिलके बात करके, और गांव-गांव में एक विषय और है, के अनुसार नौतप्पा लगे है, मगर तुहर सुशासन तिहार ल देख के भगवान छाता तान दे हे, बादल ला दे हे, गर्मी ओतका नौतप्पा नहीं है, अच्छा मौसम में समापन होत हे। ये भगवान इंद्रदेव की कृपा है। तो भगवान ला ताली बजा के स्वागत करो कि भगवान कृपा करे हे। 41-42 डिग्री टेम्परेचर होना रहिस हे, मगर रायपुर से यहाँ तक बूंदाबांदी होत हे। और यहाँ ये क्लस्टर में हमर जतका ग्राम पंचायत के सिंघोला में आए हुए पंचायत है, कोटराभाड़ा, मुड़पार, सिंघोला, महाराजपुर, धामनसरा, भोतीपार खुर्द, रानीतराई, उसरी बोर्ड, बौरबरा, रोडिया, सुरगी, कुम्हालोरी, अतका पंचायत के ये समाधान शिविर में, सुशासन तिहार में हमर जतका आज जनप्रतिनिधि मंच में बैठे हैं, वो प्रदेश स्तर के सब नेता आज हमर साथ आए हैं। हमर पर्यटन बोर्ड के अध्यक्ष नीलू शर्मा जी हैं, जिन आज कार्यक्रम में उपस्थित हैं। श्रम कल्याण बोर्ड के अध्यक्ष योगेश दत्त मिश्रा जी उपस्थित हैं। हमर वरिष्ठ नेता